निराला निगम फिल्म्स प्रेजेंट। प्रेम से बोल दो बाबा भूतनाथ की। अगली छोरी गईले म्यूजिक जनुआ छोरी चली गईले मन कैसे लागी बाबा अब की सवनवा में। अगली छोड़ी गईले पिया के अंगनवा में। जनुआ छोड़ी चली गईले पिया के अंगनवा में। ए बाबा सुनी ना मन कैसे लागी बाबा अब की सवनवा में। पगली छोड़ी गईले पिया के अंगनवा में। जनुआ छोड़ी चली गईले पिया के अंगनवा में। पगली छोड़ी गईले जनुआ छोड़ी चली गईले। रिकॉर्डिंग बाय निराला निगम फिल्म्स। जनुआ छोड़ी चली गईले पिया पिया गनवा में। यादियो कर जबुआ बेला हमरा दिल से ओकर याद निकाल दी बाबा। यादियो कर जबुआ बेला अखिया हमर भर जाला। भोले दानी कवनो उपाय लगाई ना। जनुआ के हमरा याद सताई ना। याद सताई ना। सोची सोची भरेला लोरवा नयनवा में। पगली छोड़ी गईले पिया के अंगनवा में। जनुआ छोड़ी चली गईले पिया के अंगनवा में। पगली छोड़ी गईले जनुआ छोड़ी चली गईले। जनुआ छोड़ी चली गईले पिया पिया गनवा में। करतानी गुहार शिवदानी। ए बाबा बस एगो पुकार सुन लेना। करतानी गुहार शिवदानी ना होई उनका परेशानी। रखी हा सलामत उनकर सुहागा जी। कबहू फीका परे ना लीला रख चांद जी। लीला रख चांद जी। इहे कोहे आइल बानी रौर भवनवा में। पगली छोरी गईले पिया के अंगनवा में। जनुआ छोड़ी चली गईले पिया के अंगनवा में। बाबा राउर उपकार हम कबू ना भूलना। मन कैसे लागी बाबा अब की सवनवा में। पगली छोड़ी गईले पिया के अंगनवा में। जनुआ छोड़ी चली